हे भगवान, कब पानी गिरही? बैगन। मोरो शुरू हो जातिस हे खेती अउ किसानी, एक घांव त नंगत के गिर देतिस पानी। अरे चिंपू बेटा। आय। का होगे बाबा? बैगन। काखर बर गाना गावत हस? लेकिन एक सेकंड। पानी गिरही कहिके बाबा, भगवान बर गाना गात हंव। कभू गाना गाए से पानी गिरथे बेटा? अच्छा। गिरथे बाबा, गिरथे। तोला कोन बता दिस? काली स्कूल गे रहेंव बाबा, तिहां इतिहास पढ़त रहेंव त हमर गुरुजी बताइस हे। इतिहास म का पढ़ रहे बेटा? आय। बाबा, हमन इतिहास म पढ़े हन। बैगन। का पढ़े हस? लेकिन एक अकबर नाम के एक राजा रहिस हे, ओला तो जानते हस। अच्छा। हाँ, हाँ, जानत हंव, मुगल राजा ना। हाँ, ओकर पास नौ रत्न रहिन हे। आय। ता? बैगन। ओ नौ रत्न म एक झन तानसेन करके एक गायक रहिस हे। गायक रहिस त मतलब? ओ गायक ह जब गावय त कहिथे। अच्छा। का कहिथे? बैगन। दिया अपने आप जल जाए। एला तो महूं सुने हंव। अच्छा। कि जब तानसेन ह दीपक राग गावय तो दीपक भी जल जाए। हाँ, तो उही ला महूं कहत हंव बाबा। आय। का? ओकर गाय से आगी लग सकथे, त मोर गाय से पानी काबर नइ गिरही? तोरो इच्छा पूर्ति हो जाए बेटा। देखबे बाबा, मैं डीजे में नाचहूं कस के, आज पानी गिरहीच। गिरे बेटा, गिरे। चल बाबा, जात हंव, डीजे बजाहूं। ये डीजे वाले तको फोन नइ उठावत हे। रह ले, एक बार अउ लगा के देखत हंव। हेलो, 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 कोन? हेलो, नंदू डीजे वाले बोलत हस का भैया? अच्छा। हाँ, हाँ, हाँ जी, कोन? हेलो, हाँ, मैं चिंपू बोलत हंव। बता यार। अरे, मोर पैसा लागत हे, तेला तो दे दे भाई। अरे, पैसा कहाँ है भैया? पैसा नहीं दे सकत त डीजे ल धर के आ तो मोर घर में। अच्छा। कोकरो छट्ठी बरही हे का कि शादी में? तो का मतलब है यार, डीजे बजाए से मतलब रख। चल ठीक है, आत हंव। चल ठीक है, रखत हंव। हेलो चिंपू, कहाँ हस? आय। तैं कहाँ हस? बैगन। डीजे ला तो तोर घर के सामने में लाके खड़ा कर दे हंव, आ जा जल्दी। चल ठीक है, आगे मैं दे जस्ट। कहाँ है यार डीजे ह? आगे, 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 आगे। यार इसको चल भाई रे, डीजे बजा, नाचबो दोनों झन, कैसे पानी नहीं गिरही। अउ ऐसे गाना बजाबे कि नाचत में पानी बरसे। तो शुरू करें। साही जेकर बानी, हीरा साही चमके दीवानी, पहली बारिश के पहला पानी। गरजिस का? हाँ भाई, महूं सुने। नांगर बइला धर के। लगथे हमर सुन लिस भगवान ह यार। अरे, अरे, पानी चालू हो गया भाई, तो डीजे जल्दी तो। तो अपना का भाई, इसी का घर लेके जाता हूँ। ले तो फिर जल्दी निकल। गिर भगवान गिर। आय। अतने पानी रोज गिरत रही, ताकि हमर खेती किसानी जल्दी चालू हो जाए। बैगन। चल, पानी तो गिरत हे, कुछु काम तो करत नहीं बने, एक नींद सो जाथंव। छोटेलाल, ए बेटा छोटेलाल। आय। का होगे बाबूजी, आवत हंव। का होगे गा? तोला कुछु चीज के चिंता नहीं है? आय। पानी तो गिर गे हे, कल से तो नांगर चालू कर खेत म। हाँ। फुलबसिया, ए फुलबसिया। बैगन। काय जी, काय? मैं ह नांगर बइला धर के खेत जात हंव, तैं बासी धर के आ जाबे। अच्छा। ले ठीक है, मैं जल्दी आ जाहूँ, तैं जा। लेकिन एक सेकंड। नांगर बइला धर के जावत हंव खेत। हाँ रे, हाँ, हाँ। चल, पूरा खेत तो जोता गे, अब पानी भर के थरहा लगाए के तैयारी करथंव। हेलो दोस्तों, हमर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही त ये वीडियो ला लाइक करके शेयर करहा अउ कमेंट में अपन नाम टाइप जरूर करहा। अउ अइसने अच्छा अच्छा वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल में सेट कर देहा, ताकि हमर अवइया वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहले मिले। धन्यवाद। अच्छा। अउ रुका, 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 अवइया वीडियो में मोर खेत में थरहा लगाए जाना हे। अउ तुंहर गांव में कतना रुपया बनी चलत हे, तेला जरूर टाइप करके बता देहा भाई, महू ला दे ल लगही।